वा। ये नगरीरे माई वर्ष 1.5 वर्ष काय कोई एक वेळेस आयो तो अत्रा अत्रा माई कतरी। रू लगा जना ते आता। हा। आणि काल परेमेर बी एक निमंत्रण र मन। वा, वा। पण गम्मत हानू वेगी, कार्यक्रमेर निमंत्रण मळगो न लारती तारीख कॅन्सल वेगी, के दिनो हमारे विठ्ठल महाराज। हा। नाना तारो काम छे के लागो होता, अब हमारे मोठे महाराज गिरायचा। तू कते भगावडी के दिन रापच ओवडी माच निमंत्रण लेल दोन बादेम केरो महाराज, कोई आगोन द्यायची काय? वा। पण भाग्यवान छु, नसीबवान छु, तमारा आता डबल वेळ मन वेळ दिने। हा। आणि ये वेळेन मन आयेन मोको भगवान आताणी वाट लगाड दिनो। मारे युट्यूबे वाळे बापूरो आज जवळपास मारा अंदाजेन वाटतं की दशेक वर्ष की भेटी इजेन। आणि 10 वर्षेर माई प्रथम मन गंगाखेडेती एवढी काही तिवट नेताणी ले जावाळो एकलोच। वा। आणि आज मात्र वोर मार भेटी जे सारू वोरो सुद्धा म अभिनंदन करू छू। आणि मारे देशेर माई, मारे परिसरेर माई युट्यूब देखच, हजार बरो हमारे युट्यूब देखच। हा। फलाण्या फलाण्या महाराज आपण लेगो जो करो कन केन लग जात म्हणजे दोई। कच, कच। पण म कूचू का भेट काहेरी कोनी। हा। आज साक्षात भेट हेगी। अरे वा। तमार दर्शन हेगी। आणि ये तांडेर नायक, कारभारी, डावे, साणे, सरपंच, सदस्य, मेंबर, अधिकारी, पदाधिकारी, माता, पिता, बंधू। गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरुर्देव महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। वा। तस्मै श्री गुरुदेवाय नमः। वा। तो नमन करेचा गुरुदेवा। हाव। आज आज लिंबेवाडी तांडेर माई जे मन लायेसी। हाव। मन ये जागे पर मारो कार्य जे त्रिवेळ जमेवाळो छे। वा, वा, वा। वत्री कार्य मारो मात्र पूर्ण कोसान लेजो, कोसान जम। ले। ओर सारू केरो छु रे। हा। गुरुदेवा, हा। तारो आधार लेन केरो छु। क, क। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। से कामेन तारो हात चाय। हा। सर्व कार्येषु सर्वदा। अरे वा। हं। एकही कामेन जर तारो हात न लागो, तो? पण हमार कार्य कोसान जायनी। जायनी, जायनी। केताणी गणनायकेन हाक मारे। हा। अब छोरा, ई घरेवाळो बिचारो। हा। म देखरो छू कधी कधी ढोरूर भेसी काही भांदे बाप। हा। भेसी भांदे जे कोटार माई भाटा कमी रच। कमी रच। वसी जाग भजन हमेन लगाड दस। हा, नी बस तुम्ही अन बोलो नी महाराज के दस। बोलो कस। हा। आज बेसेवाळे कनेती लेन। हा। भजन बोलेवाळे ताणी गादी। अच्छा, अच्छा। हं। जेर सारू आप सोयवाळेन बी गादी शिकछे नी। अच्छा, अच्छा, वंद्रोन पण आप सोय गादी देवा वस बेटी जो कोई डोकरी सो जायवाळी। हा, जना दिने तो कोणती ओवडी घणो खली मत। हा। हं। सेन गादी, हा। गादी घालन तमार सेवा जे करारी जो तम। अरे वा। जेरे बद्दल तमारे घरेवाळेन पहिलो हुकमो ज्ञानेश्वर माऊली दिनो। हा, हा। काय क्यो? काय? अलंकावती पुण्यभूमी पवित्र। तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता माघडे पुण्यराशी। नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। राजा रामचंद्र भगवान की जय। राम कृष्ण हरी जय जय। राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी जय जय। राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी जय जय। राम कृष्ण हरी। वा। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हा। वा। दी काम करणू कस। दी, दी। भजन करे वेळेस दी काम। पहिला एक तो रामकृष्ण हरी जमतो हियो तो करो। हा। रामकृष्ण हरी जर न जमतो हियो तो? तो हरिपाठे मायरो पहिला अभंग लेलो। हा। हरिपाठे मायरो पहिला अभंग म्हणजे देवाचिया द्वारी। आपणेन कायम लगाडीन मोकळी खेगी, आपणे काम करीन मोकळी खेगी। हा। हं। वा। पण आपणे गोरमाटी समाजेरो भजन देख बापू, तम सांभळो अब। वा। आपणे गोरमाटीरो भजन कत्तेरोई भजन कत्ती बेसस। हा। बेलवाडीरो भजन लिंबेवाडीम बेसच। शाबास। लिंबेवाडीरो भजन गंगाखेडेम बेसच। हाव नी। गंगाखेडेरो भजन हमार कर्नाटकेम ना, कत्तेरोई भजन कत्ती बेसच। बेसच, बेसच। हा? बसारा ना बेसच। छेच नी। एक दाड वाढदिवसेर कार्यक्रम र। हा। अन वाढदिवसेर कार्यक्रम बला मेले महाराजन। हा, बला मेले। वाढदिवस को कळच नी बेटा। कळच, कळच। वाढदिवसेरो कार्यक्रम। हा। अन वाढदिवसेर कार्यक्रम महाराजन बला मेले। बला मेले। ऊ महाराज र कत्तेरो लेजान कत्ती ठोकेवाळो। हा। वो तो के दिनो। वा। याचसाठी केला होता अट्टाहास। हो जागे। कूं करून हो महाराजन म्हणतो। वा रे वा। कत्तेरोई। कत्तेरोई। हनु जमेनी हू। जमेनी, जमेनी। जतेर भांडवल छ। वतच देणो लागो। वतच बसावणो, वोर नाम भजन। वा, वा, वा। अन कत्तेरोई प्रमाण कती जर बेसुरा म्हणतो वोर नाम भजन नव्हे, पोपट ज्ञान। वा रे वा। कतेर तरी वाते शिकमेलो तो कतेर तरी वाते कतेरी इशारेती ठोकरो। हा। हा, वोर नाम पोपट ज्ञान। पोपट ज्ञान। वोर माई काई काई भजन आपण गोरमाटीर भजनेर। छ। काई आपणे गोरमाटीर भजनेर तप लागेनी, जप लागेनी, हा, हा। वाचन लागेनी, ज्ञान लागेनी, काय वेळ लागेनी, मुहूर्त लागेनी, नक्षत्र लागेनी, काही लागेनी। वा। काई लागेच आपणे? एक तबला। हा। न मळो तबला तो एक डपडा मांग लारे छो। शाबास। एक डपडा। हा। एक पुंगी लारे कोणती, अतरा नसीब आपण भाग्यवान। हा, वो आवळ सकस पुंगी। बोली तो काम मिळगो आपणो। हा। हा? हा नी। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. कु आवच माणुसकी? हानु कतेरोई कते बोलीत आवच काई? आयनी, आयनी। कतेरोई कते जमेनी। हेडी। ज्ञानेश्वर माऊली क्यो। काय क्यो? राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। वा। जे जे तो देखरो जी। हा। दुसरे कोण, तमेन देखेवाळेन केव कोनी। देखेवाळेन। तमेन देखेवाळेन, बेसेवाळेन केव कोनी। हा, हा। मारो तुकोबा राया दंडे पर जान बेटो। हा नी। तिन्ही दंडेरो उद्धार किदो। किदो, किदो। अन दंडे पर जातानी हानूच कहू। हा। जे जे। जे जे कहू। किडा मकोडान क जे जे। हा। झाड बोचकान कहू जे जे। हा। वाळ जर आईन फाटा हाले जे जे। जे जे कहू। जे जे दिसे भूत ते मानिजे भगवंत। हा। हा भक्ती योग निश्चिंत जाण। असी भक्ती करते ते। हा। अन असी भक्ती करतानी वो प्रमाण लगाडन केगे केतानी वोर नाम आबे तानी फिको पड़े कोणती बाबा। वा, वा, वा। ज्ञानेश्वर माऊलीन 700 वर्षे हेगे। हा। ज्ञानेश्वर माऊलीन कुणसतरी एक ववी। हाव नी। एक ववी कतरी फीक पडी तुको काहीच काही। छे, छे। हा? कोनी पडी। वजी दाडेन दाड वोन रूप आरोच। हा। हा? वा। श्री गणेशाय नमः। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्याय। जे जयाजी स्वाद्या आत्मा रूपा। वा। देव तुझी गणेशू सकळ मती प्रकाशू। वा, वा, वा। मने निर्वती दासू अवधारी जोजी। हा। हा, थेट माहिती लेतानी उपरेतानी। हा। सेम तुझी। सेम तुझी क्यो। जना वर्णन किदो गणपतीरो मारो ज्ञानेश्वर माऊली। हा। जको अबेताणी गामो गाम तांडो तांड करेचा। कर, कर। अन हमार श्री हजारो मनक्या वोपर जगरेचा। हा। अन हमार मनेती जे मस्कारेचा। हा नी। आज आत बोलगो जको भजन लारे बार जना बोलो म आत बोलो। वा। वद्दाड बी ईज बोलो तुंडरू। हाव नी रे। कारण येम तपच छेनी। छेनी, छेनी। येम काई काई घाल मेलेचा। हा। ये मसन अवतार माई काई काई घाल दे रेचा। हा। कते दी तप रे येई। रेनी, रेनी। येरो तप कर मेलते वो। हा। सुवो तातो कर करन जिभे पर मेले ते वो। वा, वा। केन ओंदरो फुक्यो पडो कोनी। हा। मारो तुकोबारायरो अभंग देखो, कुणसोई तुकोबारायरो अभंग, कत्योरो बी। हा। कत्योरोई काढन जर दिटे वरो अभंग येन। तो। कतीतरी फिको पडच काई? पडेनी। वोजी कतराक तरी पडे ती रूपा। हा। हा। हमार बी एकांदी भजन आणू नी। हा। हमार बी एकांदी कती श्लोक आणू नी। हा, हा। का रे कोनी म्हणजे आपणे तप छेनी। हाव नी। अन वो तपेम हेते। वा। हा। हा। पेलो शब्द ये पर के दिनो जे जे दिसे। हा। अब दूसरो शब्द देखो। काय को? ज्ञानेश्वर माऊली क्यो। हा। रूप पाहता या लोचनी। वा भाई वा। सुखी झाले रसाजनी। तोई जनी भजन। जय जय राम कृष्ण हरे। हरे जय जय राम कृष्ण हरे। लोचनी म्हणजे आंकी। आंकी। सजनी म्हणजे शरीरेन। शाबास। छो जणी म्हणजे आपणे छो विकारेन। हा। हं। वा। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार। हा। छो विकार। छो विकार। आणि छो विकारेन जोड जे लाग मेले जुगो। हा। आशा, तृष्णा, कल्पना, विच्छा, बुद्धी आणि भ्रांती। वा। हं, जोडी। जोडी। ये छो। छो, छो। सुखी हे जाणू। हा। देखणू आंकीती जको आचोच। आचोच केणो। बोलणू जको आचोच। आचोच। सांभळणू जको आचोच। हा। खाणू जको आचोच। आचो। हा, ये छो विकार सदारेरो। हा। ये छो विकार सदरगो ओर नाम सज्जन। हा। हा। वा। अन जेर छो विकार सदरे कोनी। हो ना। ओर नाम दुर्जन केदेन काई हरकत। हा नी, काई हरकत। आंकीती देखरो तो काई झलेन पाळेन डिगरारो। हा। दुर्जन। दुर्जन। हातेती देख सकारो कोनी, केनी बी काई करनाकरो। वा। दुर्जन। शाबास। टांगे न जायरो वटे कर जारो। हा। दुर्जन। दुर्जन। मुंडो न बोलेरो बोल देरो। दुर्जन। वा। हा। हाव नी। सज्जन आणि दुर्जन आतच, बाजू जायेर गरज छेनी। सज्जन जर मनक्या हेगो। हा। तो वोन कच तो हा विठ्ठल। बरवा। हा। तो हा माधव बरवा। जय जय राम कृष्ण हरे। कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे। सज्जन मनक्या हेगो तो ओर नाम तो। तो। काई मनक्या छो हो? हाव। वत गेते आपण काई मनक्या रेऊ? काई मनक्या हो? अन जर ऊज मनक्या, हा। देखण्या बरोबर जर कासावीस दकायो दादा। तो। कासावीस जर करेन लागो, आपण समजणो काई मनक्या छ भाऊ? हा, हा। ये मनक्यान देकर ऊ का कासावीस कररो? हा न केणो। येरो घर आचो को वोन का देख सकारो कोनी? हा। येर बेटा बोडी आच नांदरे जना परले वाळेन का दकारो कोनी? शाबास। दुर्जन। दुर्जन। आणि सेन देखनी से मारोच छ। वा। केरी लुस्कान हेरोन तो ई मारोच छ। हा, वा। ई जर केरा लिदो आणि ई जर केल दिनो ओर नाम तो। तो। तो म्हणजे पृथ्वी कोनी हेती जेर अंगाडी तू हेतो। हा। पृथ्वी कोनी हेती जेर अंगाडी तू हेतो। तू हेतो। वा। आणि अतरा पापेर माई ढळमळ हेरीच। तो बी। आज 28 बार हेगो कलियुगारो जेन। हा। कतरा? 28 बार। कलियुग ये जे फरतो फरतो जे आयच। हा। 28वे वेळ सात। वा। केताणी ओर नाम छ युगे 28। विटेवरी उभा, वा। उभरो जना दिनुस। हाव ने। 28 बार हेगोच कलियुग। हेगो। अब उजी कना सको संपेवाळो ई। कना सको। हा। हानू फरतो आरोसी। वा। तो जते ताई ते जे हुबोची। हा। जको बी तूच। तूच। अन जना हेतो जको बी तूच। तूच, केताणी ओर नाम तो हा विठ्ठल बरवा अन तो हा महादेव। बरे। अभी ताई तार टांगे दुखी कोनी काई रे? कोनी दुखी। ओ पांडुरंगेन केरो। हा। नामदेव। हाव नी। तार टांगे दुखी कोनी काई? कोनी दुखरी। कतरी वेळा हुबरेची काई तू? हा। हैं? वा। बहुत सुकृत हाती जोडी। हा। म्हणूनिया विठ्ठली आवडी। हा। आवडेती भजा रे हरी। जय जय राम कृष्ण हरे। कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे। वा। पेलो। हा। भजन बोलेर वेळेस नसलडे न रेणो। नसलडे न रेणो। दुसर वात। हा। भजन बोलेर वेळा पक्को न खालेणो। हा, ने उतो सपेस। हा। नरडे नाव तो खादो ना वाळ कते निकळत। काल खादो, आज खादो। वा रे वा। हा। पाणी जर रियो, हा। तोच खेतारीम सांटा लगाणो। हा नी। आपणे वावडीर माई पाणी छेनी। काई करणो? आपणी बोरेन 1.5 इंच पाणी छेनी। जको। अन 5 एकर सांटा लगाड दिया। जमेनी, हा। रिये काई? रेनी, रेनी। हा? हा। पाणी त्याचा मळा। हा। हा? गाईल त्याचाच गळा। नानू कांजेवाळेर गळार भजन। रेनी। ए हे। हा। कांजेवाळेन भजनच केनी। केनी, तालच केनी। लागेनी ओपर। हा नी, हा नी। ताल लागे सारू बहुत सुकृताची जोडी। हा। काई मनक्यार देखरो छु जोडी। देखरो, देखरो। 50-60 माई 40-50 एम डगरगे। हा। केरी टांगे नवजारी। नवरीस। केरी हात नवजारे। हा। केरी। ओ। हा ना। हा रे। लारे सुकृत छेनी। छेनी, छेनी। बक्कळ मुंडो आचो दिनो पण मुंडेती सुद्धा बोलो कोनी। कोनी बोलो। केताणी 40-50 एम डेरे हान न होगे। हा। आंकी बक्कळ आचो दिनो। हा। आंकीर वापर सुद्धा किदो कोनी। कोनी किदो। केन देख रे जेवढी, चाल रे जेवढी। हाव नी, हाव नी। टांगे दिने एक वेळ धाम किदो कोनी। हा, हा। कती सत्कार्यान लागाडो कोनी। हा, हा। केताणी सीधे रे जाणू। हा नो। परभाती परभाती हानू जारे ना। हा। काय करी? मोदी काळनाकोस खडी खडी हुबो हुबो जको ठीक जाव। ठीक छे, ठीक छे। नी तो झाडे आडम कतरी कदान्या बेजार दिवा। हा। कशेमुळे केरो छू? कसे ना? लारेर छेई। छेनी, छेनी। अन लारेर सुकृत जर विये, हा, तो शेवटे ताणी। वा। हमार आवकेम फरक न पडी जाय। न पडी जाय। येन समज लेणो आपण शेवटी पुण्यवान छू। हा। हा। वा रे। लारेरो पुण्यवान छ केताणी शेवटे ताणी ये थुणी कम पडी कोनी, हात कमी पडे कोनी, नाक डोळा कमी पडे कोनी। हा वा। येन केरो लारेरो पुण्य छ। वा, वा। गीजे वेळेसेन बॅलन्स जमा कर मेलते बँकेम केन आप काडकाड खातू आवच। हा नो। लारे वेळेसेन जमाच किदे कोनी, आप कती काडन खातू आये। नी आब हानो। हा। हा। पण दी चरण हेगे। हेगे। अब तिसरा चरण शेवटेन कच येन, वो कोरी कोर कच। काय गो? आपणेन काय केतू आयेनी ऊ। हा। पण वो कच द्रौपद लगाडताणी। काय कच? कुण लगाडणो वोन? को? वो हानू क्यो। हा। सर्व सुखाचे आगर। आहा। सर्व सुखाचे आगर। सर्व शिवर तो हा विठ्ठल बरवा। तवा माधव बरेवा। तवा माधव बरवा। तवा माधव बर। हा, तवा माधव बरेवा। तवा माधव बरेवा। हे गो रूपाळ भजन। वा। हे गो। रूपाळ भजन हे गो। हा। जेर बादेर माई आजेर कार्यक्रमेम जे भजन होच। हा। आजेर कार्यक्रमे पर जे भजन रच किलू। वा। आजेर कार्यक्रमे पर सुंदर ते ध्यान रेनी। रेनी। सुंदर ते ध्यान इकना लेरो भजन। हा। कुणसे कारणेन लेरो? वा रे वा। आजेर कार्यक्रमेन जे अभंग लेरो, कुणसोई जर महाराज लिदो हिये। हा। तो ये 12 अभंगे पक्की लेणो लागच। हा नी। वास्तुक शांतीरे कार्यक्रमेन ये 12 अभंगे पक्की लेताणीन। हा। येन जत्रा तमेन प्रमाण बसारतू आये। वा रे वा। वत्रा प्रमाण बसारे काई हरकत छेनी। जोडूनिया धन। हा। उत्तम व्यवहार। जोडूनिया धन, जोडूनिया धन, उत्तम व्यवहार। जोडूनिया धन। उत्तम व्यवहार। उत्तम व्यवहार। वा। हा? हा। ईज कोनी वाघ, ईज कोनी बाप। कती जर वास्तुक शांतीरो कार्यक्रम हिये, हा। तो ये 12 अभंग छ। वा रे वा। आणि ये 12 अभंगेरच प्रमाण बसारताणी कोरी कोरलस। हा। हा, नी तो हमारे विठ्ठल महाराज या सुंदर ते ध्यान। सुंदर ते ध्यान तुकोबारारो अभंग छे केरो कोनी मग? हा। तुकोबारारो अभंग छ। अच्छा, अच्छा। पण सुंदर ते ध्यान कना लेरो? कना? कुणसे वेळेन लेरो? हा। कुणसे कारणेन लेरो? वा रे वा। तुकोबाराया जगाडन क्योस तमेन, जगाडो कोणती? हा। से वातेन जगाडो छू। जगाडो। महेते पर जायेर छ आपणेन केर तरी महेत हे की, महेते पर जायेर छ। हा। महेते पर कुणसो अभंग दिनो तुकोबाराया? कुणसो? दिनो छू। दिनो। दिनो कोनी असो छेनी, दिनो। हा, वा। म्हणे काई? बारसान जायेर छ, बारसान कुणसो देणू? हा। वाढदिवसेन कुणसो देणू? शाबास। हा। हा। शेवटेरी जे वेके काई शब्द जे देमेले छो। हा। मार मुक्ताबाई ताटीर अभंग देखो तम सांभळन। हा नी। काई केरी छू? वा। जर प्रमाण न विये, हा। जर तमारे भजनेन प्रमाण जर न विये, तो भजन नव्हे। वा, वा, वा। मुक्ताबाई केरी, तमेन भजनेन जर प्रमाण न विये, तो भजन तो भजन नव्हे। वा। बाईर कपाळेन जर कुकू न विये, हा। तो विधवाच के दिनी। शाबास। मार मुक्ता के मेलीस। विधवा के दिनी। कपाळेन जर कुकू न विये, हा। दिले पर मंगळसूत्र न विये, हा। आपणे गोरमाटीर बाईरो जर बानो न विये, तो विधवाच केणू लागे नी। विधवा, विधवा। किंवा नानकी विये तो कुमारी केणू लागे। असो। हा। हा। पण आपण कुमारी सांगाई। कोनी? आपण विधवा सांगाई। हा, हा। ये गादी पर जना हुबरगे। हा। ई गादी के जेन। वा। हा। अब छे पिलू। तार साम काई दोष छेनी बेटा। हा। अब छे। छेनी। काई काई जे ओ, काई महाराज साहेब, कुणसी महाराजेर वर्णन करू नी, पण वो शिकाना के चाल पाळना के आपणे। हा। वो बोले के ना हम बोल रे के नी केरे साम। हानो, हानो। हानू हेगीच। हा। पण नव्हे। कोण आहे? हं? का, तू बोल। काय तो बोल वाटत बोल, तार मलक से बोल। हा। छेनी वाघ, वो टोटल जत्रा नाचरे को जरा धासरेच। हा। मारो यूट्यूब मुंडाक चालू छ, मन कते ताणी संदेश लो मारो, मन कते ताणी बोलाव म असं गुजू। ये जत्रा नाचरे जो कोई मुरळी सोबतेर वाग्याच नाचरे वा। वा। भजन्या नव्हे। हा। भजन्यानी जागा छोडतो आहे नी। हा। ही जागा जर छोडरो व्हियो तो वर नाम भजन्या नव्हे, वाग्याच केदरो मुरळी सोबतेर। शाबास। आणि वर सांभळरे जर व्हियो, हा। तो तम बी तमाशा माईर कोईतरी सामीलदार छो। हा, हम कसे किया? एक एक वक्ता शब्द देमेले छ। हा। जेरे मुंडेरो तप छेनी। वा रे वा। वोर जर आपण भजन सांभळते ह्या, वोर जर वाक्य सांभळते ह्या, हा। सारी रात जे काम नींद खराब करी रे, ई पाप लागच आपणेन। हा न क्यों? वोरे मुंडेरो तप छ काई अगाड़ी देखो। हा। ऊ कतेर तरी कारिणिक मनक्या छ काई देखो। देखो। अतरा का केरो छू? हा। ज्ञानेश्वर माऊली सरको मनक्या क्यो। हा नी। अब दुसरी वडी लंबा तार तमेन जाता। हा। उत्तम व्यवहार केन केरो। हा। वरली बाई जरा मार साम देख बाई। देखे नी। बेटा, तू ओन साम काय अडम हेगी छी? कोनी। अगाड़ी नट केताणी उठी छू बाई, अन वो डोकरी कन बजी बेसन, वोडी साम पुटो करना की छी। करो बाई, तमार तो वाते करो, हनुज कस महाराज। बाबा, वास्तुक शांतीरो भजन। वाह। एक पहिलो चरण, पहिल्या चरणे पर के जाऊं बाबा। हा। कारण आपणे गोरमाटी भजनेम तमेन भेळभेळ कुंजना तमेन बेसी। हा, ठीक लागस। वास्तुक शांतीरो घडणूक कु हेरी जको कूचू तमेन। हा। जे काळेरे माई, जे वेळेरे माई, हा। महादेवेन भेटे सारू देवगण आई ती एक। वाह। महादेवेन भेटे सारू देवगण आई ती। देवगण आई ती। हा। आणि उ देवगण महादेवेर दर्शन लेम किंवा स्पर्श करेरे माई। हा। कतेर तरी वो महादेवेर डिले पर जे राख लगाड लुगडो होतो नी, हा। उ राख ओन लाग मेली। लागी, लागी। केन? देवगणान। देवगणान। वा, वा। अब दर्शन लिया जना आपण एकेन एक आलिंगन घाला जना मार डिले पर काय लागू तो लागी नी काय? लागच, लागच। हानू लाग मेली। हा। अन पार्वती आई। आई। अन देखली दी। हा। तार डिलेबार मार मालकेर राख कस का लागी? हानू का लागी की? आंग विचार किदी कोनी, पाच विचार किदी कोनी। हा। अन ओन धड केसी श्राप देना की, हा। की तू 12 वर्षे मिटकी वेन पडी। अरे। हा। काई गुनो किदी या? श्राप मन दे दिनी। काई गुनो किदी, श्राप मन दे दिनी। काई चुका किदी। काई गुनो किदी। उत्तम छी वारे पर शब्दच मारो म्हणा। हा। ई उत्तम किदीच काम किदी कोनी बापू, तू बी ध्यान ना। वा, वा। ई काम उत्तम किदीच किदी कोनी एक बाई। हा। देवगणा केरे जावण, देवगणा। देवगणा। देवे कन नाचेवाळ, आता महादेवे कन आईन सहज स्पर्श यंद। हा। ई करस्य कामू। हा। 12 वर्षे मिटकी वेन पडरीच केन्या बरोबर मग काई गुनो किदी गेला वो? हा। आवडा सराप पण देना की। वा। सराप देण्याबरोबर लागी बाप। हा। सराप देण्याबरोबर लागी। देण्याबरोबर लागी। वा, वा, वा। आणि मिटकी छेगी। हा। आबेर मग कधी कधी देखरो छू 150 बार सरापे देरीस। हा। एका निंदोई लागरीस काई? कशाला लागी? अब तमेन दुसर काई कू? हा। ई झील करच मार। हा नी। साडूच मारो सकोई। हा। ई काई दुसरो परक्यान हे काई नाही। ई साडूच नी मामार बेटास। वा, वा। आगाडी दी हिशाळीम डगर गे। दी डगर गे। अब लारती दी निकळे। हा। पण ही निकळे ना येर तांडरी। हा। घरती निकळत ना ती कडका मोडस। का कोनी मोडत? दाढी लेन फरेस तू ना का मोडत? घरेती आवज ना ती। हा। मग एक दाड क्यो काई हानू का वर काडका मोडीची, वन का सरापे द्यायची? हा नी। लोकूर माटी भजन कुं करेस? हा। लोकूर माटी नी लाणू। काय किदो? हा, हा। वो तर सगळं पेच। मारसाम ऊ भानगड छे। देती आणि घेती। दोन्ही कुळी नरका जाते। आंगेर काही कुणी। हा। येंदूर पेट मर जात। हा। पण ऊ भानगड छे नी। वा रे वा। येन गाळी दिली। वा। 1000 बार गाळी देरी। देणे, देणे। जना एकदा बसारण पूछो, मग तू अतरा बार श्राप देरीची, एकांत बार लागरीस काय म्हणून? कशाला लागायचे? दाडेन दाड सुजरोज हुजी। हा नी। आणि तू अतरा श्राप देरीची। फार सुखागी। आणि किरकिंडी नी आहेरीची। हा। तोन कळी जा, तोन शरम आयन जाय। वा रे वा। म्हणजे बोलरी तू मार श्राप लागरी कोणती, यार अर्थ मग चुकरी चुकून केई जाय तू। हा, तार तोन कळणो जाय। ओजी लार दाड ओजी श्राप देस। वा। म्हणजे बगर ढंगेरच नी। बगर ढंगेर। मग केरो जो को शब्द तमेन लागरो हणू। हा। वरो नाम शब्द। शाबास। नी तो येरताची वाचा शिनवूने। हा। येरत बोलन काय फायदो आहे? काय जे? खूप काही प्रमाण देताना केवच मारो ज्ञानेश्वर। हा। ऊ बाई मिटकी हेन्या बरोबर हात जोडी जना केन लगी, हो लागो, मग विचार न करता के दिनी। हा। श्राप देना की, बेटा, अब मोती तो काही है नी, मार मुंडेर श्राप जग लागो, मोती काही है नी। हा। देवेती काही है नी। हे नी, हे नी। पण ये आपणे डुंगरेर माई जे छ। हा। कोण हिमाचल काचा नी आपण? हा। वो डुंगरेर माई जे छ। वा। ये सात ऋषी बेटेस। हा। आणि ये ऋषी कन जर तू जाईस, तो तारो भलो हे जाय, भलो हे जाय हो। हा। वरकन डगरगी काई दाड री। हा। आणि एक दाड साप गलेन आयो ना। हा, मिटकीन। मिटकीन गलेन। वा, साप आयो। साप आयो। वा। साप आण्याबरोबर मिटकी असो विचार किदी, भगवान मन खावच केताणी जीव बचा सारू महाराज साम धाटी। धाटी, धाटी। आणि वो से महाराज जामेले हांगोळी। हांगोळी, हांगोळी। वो हांगोळीन जामेले, वोवडी धाटी। वो भगोनार उपरेन वसकळने गो साप। वा। आणि भगोनाम पडगो। पडगो। खीरेर भगोनार शिजरो तो खीर। हा। माई साप पडगो न खीरे माई से शिजगो। वा रे वा। मिटकी देख लिदी, माई पडगो, ये ऋषी लोक जर आये येन खालिये। हा। तो मारे ऋषीन दोष हे जाय। वा। केताणी मिटकी वत्तच बेटी हेरी देखती। वत्तच बेटी। ऋषी लोक आवगे। ऋषी लोक आण्याबरोबर। हा। वनून दिटी जुगज मिटकी वचकळन भगोनाम पडी। वा रे वा। भगोनाम पडण्याबरोबर से ऋषी देखले, अरे रे रे। अरे कलागो। मिटकी पडगी, अशुद्ध भगवान। हा। अब ई देखो तम करे वास्तु करावना कोई बामण लोक जे करावच। हा। ई नख जर पाणी लागो हिये। तो। नख जर पाणी लागो तो अशुद्ध पाणी। हानुकस। हं, आपण नख तो काई पण सारी हात मी माई घालन दे जो कोई पाणी पिला जा। हा। नख लागो हे जो पाणी देवेना अशुद्ध। चढेनी। ई पॅन्ट जे पेरतानी हमारो विठ्ठल महाराज जे भजन करो। हा। ई पॅन्ट पेरन जर देवेर पूजा किदे तो अशुद्ध। उदय। लुंगी बांधन जर देवेर पूजा किदे अशुद्ध। हा। खूप काही प्रमाण दे मेलो छू। हा। छेनी, अधिकार छेनी। छेनी। अधिकार तैसे दाविले मार्ग। चलता हे मग कळू येते. शाबाश। पण अधिकार चाय सेवा ते। चाय, चाय। पण मिटकी पडगी, अशुद्ध हेगो आन केताणी पाडन रेडेन गे। हा। उ रेडेन गे तो मिटकी तो आगाडी पडी। हा। पण सापेर जुळगार जुळगा निकळो माहिती। शाबाश। अरे रे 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 रे, आपणे सारू मिटकी पडी रे लागू। हा। ये मिटकीन जिवंत करा। हाव नी। ओ साती ऋषी भळगे। हा। आणि साती ऋषी भळताणी मिटकीन जिवंत किदे। वा। मिटकी नाही म्हणू काय? हाव नी। लार पार्वतीरो आशीर्वाद येतो। हा। लार पार्वतीरो आशीर्वाद। पार्वतीरो आशीर्वाद येतो, ये ऋषी लोक करत गेताणी। हा। ये बनायन गे, उ जको जुको जीवत करेन गे। हाव नी। तू लारेर जन्मेर जो हेती। हा। अप्सरा, उ बनगी बाई। वा। अब बाई बनगी जना वो से ऋषी लोक विचार किदे। हा। ई बाई के लागो आज तयार जे हेगी आपणे माई। हा। येन आपण केरे कन मेला, केरे कन ज मेला। काय क्यो पहिला कडवा? हा। जोडूनिया धन। ए उधम ए वारे, जोडूनिया धन, जोडूनिया धन, उधम ए वारे। उदास विचार। वा, वा। जेरो विचार सदा उदास आहे। काही जाग जामण मांगेन आवच महाराज। आवच। काही जाग जामण मांगेन दुसरे घरे जर बाई आई। हाव। तो ई जामण घालेवाळ बाई कच, उ दुसेक पाणी लिया। हा नो। उ दुसेक लकडीवर लिया। कच। हं। हाव। 5-10 मिनिट घरे काम करायन जामण घाली। हाव। येन उदास कच काही? कोनी। उदास वरती केर रेणू? हा। उदास मन केरो रेणू? को। पार्वता श्राप दे मेली, जे बाईरो विचार करेवाळ मनक्या साती भळगे। हाव। आणि केन लगे। काय? ये छोरीन आपण जे लागो अब जिवंत करना गे, आपण मिटकीच गेन। हा। बाई हेगी, आपण साती कन तो जमेवाळो छेनी येरो हसाब। जमेनी। येन केरे कन मेला, केरे कन मेला। उदास विचार। हा। हे उदास विचार। वा, वा। वेछेचिया करे। जोडूनिया धन, जोडूनिया धन, उधम ए वारे। फिर केरे कन मेला अब। हा। जना एक विचार किदे, एकच सकला आपणे माई मनक्या वसो। एकच, एकच। हं। हा। नी तो सुंदर से ध्यान ठोकू मत कर कतरा येता ठोकी। हा। हं। हा नी। विचार किदे केर कन मेला। केर कन मेला कला। साती माईरोज एक रहू। हा। वोर नाम जनावर वर मायासुर केते ते। हा। आणि वरोज नामचे विश्वकर्मा। विश्वकर्मा। दोई नामे ती कसा बोन कुणसो केवढी, अब देशी देशीम केनी काई। एवढी मारे तमार मलकेम डिग्री आरो छो, राम राम महाराज केरे छो। हा। मारी एरियाम जर डगरी म्हणतो राम्या कच। राम्या कच। हानु, जे जे देशेवर प्रथा जेर जेर मेळ। हा। नामेम बदल। नामेम बदल। पण वनच कच विश्वकर्मा आणि वनच कच मायासुर। शाबाश। वन बलाय। हा। आणि वन बलाताणी केन की बाबा, ई छोरी जे छे, हा बा। येर प्रतपाळ हमार कन केरी कन हेवाळो छेनी। छेनी। ई तार कन कला छे येर। हा। येर बाजू तार कन छे। छे, छे। ई तारे कन रे, तारे कन ज। अरे। उदास विचारेरो रकाळू चुके दिनो। हा। पण रेणू कत जकोच मालम छेई वोनून। छेनी, छेनी। आगाडी ऋषी काई, आबेर नी असं काई। हा, हा। आबेर ऋषी महाराज। हा। आबेर ऋषी। ऋषी। आबेर महाराज। वा। कोरी कोरे कन दिले न, गोरमाटीच को मतम कोरी कने दिले ताणी। हा। काई करो छी को तो मठ भांदरो छू कस। हानु कस। काई करो छी के तो? मठ भांदरो छू। मठ भांदरो छू। हा। मठेन जाय पिसा। हा। आगाडी ऋषीन मठ कोनी हेते, मंदिर कोनी हेते, घर कोनी हेते, मार तुकोबारायार। हा। जनार काळेर 65 लाखेर संपत्ती। हा। जनार काळेर 65 लाखेर संपत्ती। अरे वा। भाईन विचारो, चाय काई रे? कोण? भाईन विचारो बाप। हा। चाय काई? हा, हा। ऊ केन लगो, तोनच चाय तो मन काई गरज। हानु केदने। कन्नाई तोई अंग चालन वजी मांगिये करिये। हा। वत्री गाता पोती जी हेते वो खातार। वा। वोन बाळो मारो तुकोबाराया। हा नी। अन से दान करना गंड करगो। वा। अब हम ऊ दान करेर दिने जा छोड़न। तमार साम भजनेम दलाल सक जाई। केवढी? भजनेम दलाल। भजनेम काई भेसी थोडी। काई दाडे हेट। हा। बळद ढोरूर दलाल हेते। हा नी। वोर लारती सगाईम दलाल हेगे। हेगे। तार छोरी वोर छोरा हुये। हा। सगाई करू छू। हा। पण 25। वा। तार साम टेक देरो। हा नी। वोवडी जान 10-20 टेक देरो। हा। आणि एक दाडे सगाई करना कन दलाल। दलाल। वत्ते ताणी सांभळो मग। हा। अब 2 वर्षेती सांभळरो छू भजनेम दलाल। भजनेम दलाल। विठ्ठल महाराजन जर मार साम बलार हुये। हा। तो मग केवाळो घरेवाळेन। केवाळो। वतरा घणे में दिया छोरा वोन 6-7 हजार रुपया चाय। हा। ठीक छ बाप बला मा। हा नी। पण विठ्ठल महाराजन केवाळो तो 5 देवाळो देख। हा। 2 खपकावाळो, दलाल। दलाल। अब आता 2 खपा जो खपा, ये हेटेर 2। ये 2। ये दलाल। ये दलाल। ऊपर तम बस पिसा दो नी काई? हा। जुको। ये भी आते दलाल। दी चार नोटे मायर एक नोट बाजूर खिसे मर। शाबाश। दलाल। दलाल। अतरा दलाल हेगे जे भजनेरे माई। भजनेरो विकरो माळ करनाके, विकरो माळ। करनाके। कई भजन्या, हा। कई भजन्यार झिल्या देखरो छू म, येर सोबत झजको झिल्या वोर सोबत। हा। वोर सोबत झजको झिल्या वोर सोबत। वा रे वा। म केरो छू नसीब आचो छ। कु काय? झिल्याच बदल रेचो। हा। न जाणे जर घरेवाळी जर बदली हो तो कुंकू हुये केरो छू। हानु कुजमे बना। आतेताणी डगर गे हो। हा। कायम एके पर छेज नी अंदरो संसार। छेनी, छेनी, छेनी। आज विठ्ठल महाराज सोबत जको झिल्या छ। हा। जको लारदाड देखो वजेकेर सोबत। वा। लारदाड वजेकेर केरे मुळे। हा, हो। हानु। दलाली करेरे मुळे। वा। हा? अन जे दाड ई वाते आपणेन कळ जाय। हा। हम काई कररे छा, वा। हम कसे सारू कररे छा, हा नी। ई जे दाड कळ जाय, वा। वो दाड आपणे गोरमाटीन भजन कळत जते आणि भजन कळेवाळो छेनी। के दिनो छोरीन म पोसू छू के दिनो, घरेम रकाडू छू के दिनो। हा। पण छोरीन पोसेवाळ जे डोकरी हेती घरेर। हा। जको केलाग। काय की? विश्वकर्मार बाई केलाग। हा। राजे। राजन। वा रे वा। अरे एक छोरीन आपणे घरन लियायची। हा। तार सोबत म वेला करन दाड काळी दीचू। हाव नी। तार सोबत म वेला करन म वेला करन दाड काळी दीचू। वा रे वा। आपण झाडेर पालो खालेवाळ। हा। झाडे हेट बेसतानी दाड काळेवाळ। हा। ई छोरी देवगना देवेम रेवाळ छ। हाव नी। येन तम जीवन कतानी लियायची। हा। येन रेन काई करा, काई जा। तेर कडवा सांभळ बेटा। हा। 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 उत्तम चीज ती। उत्तम गती एक पावेन। जोडून धन, जोडून धन, हे उधम रे। अब येन रकाडे सारू घर चाय। हा। पण घर करू नको। करू नको। करेन गे घर, सरू सरू घर किदे जो करू। हा। सरू सरू घर किदे। हा। अबई देखो तो मकोडा घर करस। करस। मकोडा घरेर दरवाजो केवडी। हा। तिथे बी तो मकोडारो घर। और कतरा दरवाजो? उचो रच एकच। मकोडारो घर? उचो रच। उपरेती काई पड जाय। हा, दब जा। मकोडार घर जमो कोनी हसा। हा, हा। एक झडको पडको जको शेज बुरागो घर। वा। अरे, ई जमीन गिलाऊ। हा, नाही। तो दुसरो राय काढो। हा। हानू कोण लाग जावो घर। को? उपरेती पाणी पडे, हेटेती पाणी पडे, थंडी लागे, केवढी काई लागे लागो। हा। आयडिया म दूचू। हाजी को? आयडिया किदो। किदो। घर बनायो। हा। भुरार लकडी बार देखो कोसला। हा, रच धोळो धोळो। दिटे तो कोसला? हा, दिटे। चारी वडीन बनातो, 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 मुंडोच बंद करना। कोण मुंडो करे मालम कोनी हो। वा रे गो। माहीच रे गो। माहीत रे गो। भारेर केरे भार निकळणी। ए, आयता निकला भार। माही रो केरो कते निकळू। वा। अरे, येई जमो को निकळो। हा रे। हा? काई काई जमानो लागच। हा। वा। विश्वकर्मा हेतु। हा। आज जगेर माई जर घर कोई भांदो विये, हा, आज भी भांदरो विये, हा, जनाई भांदो विये तो ओर नामच विश्वकर्मा। विश्वकर्मा। है ना काई? वा। अब कच बक्कळ मोठपणाचं नाही के? हा। ई घर काई म भांदो कोनी का? वा। अभी घरेवाळ बापू को अभी छिचा पर किये। हा। अतरा पैसा हम खर्च आणि ई सारवाळी द्या तो कोण केरो बा? हा, नो क्यो। कच कोनी? कच। पण कते ताणी? हा। तू जते ताणी छी वते ताणी। वते ताणी। हा। हा। जे दाड काष्टा काढेर बारी आवगी। हा। जे दाड नाक चुएर बारी आवगी। वा। वो दाड आता रकाडीन, घरे माई रकाडीन डोकरा। हा, हा। बाजू बाजू एवढी। एक चार दाडे सर्व आता लाय। हा। लारती की आता बी जरा पै पामण आरेच। जरा पर होट ओवडी दी। वत्ताणी म्हणजे ठीक छ। हा। जे दाड निकळ गे। निकळ जावा दा। 2-2.5 घंटार बाद की बस गंदा आवच रे। ले जो उठा असेल ती। बस कत घर, कतरा पैसा खर्च करन केरो होतो। हा। हा? वा। जेरे सारू घरेर जे बंदोबस्त छ। हा। घर भांदो। वा। एकच ओर नाम साधू। शाबाश। घर भांदे जेर नाम? साधू। साधू। वा। घरेरो कार्य किदो जेर नाम? साधू। साधू। वा। आणि घर सदा लिदो जेर नाम बी? साधू। केन लगो विश्वकर्मा। हा। छोरी। तोन ये जन्मेर माई। वा। तू मार बेटी केन आईची। हाव नी। आंगेर जन्मेम तू मार बेटीच करी व्हीस। हा। जतोई तार घर तयार करियू म। वा। जतोई तोन अवतार बदलावण लागी, अवतार बदलावण लागी। महादेव एक युग पाणीर माई रकाड मेलतो लंकान। हा। तयार बणाताणी एक युग। शाबाश। शांती करेवाळो मनक्या मळो कोनी। हा। केताणी शांती करेवाळेन आगाडी जन्मेन लाय ओर नाम रावण। हा। आणि लारती मिटकीर जे छोरी ही ती वन जन्मेन लाय जेर नाम मंदोदरी। शाबाश। हा। हा। ये दोयरो विवाह करताणी, हा, लंकार जे वास्तु किदे, वा, वो वास्तु आज लिंबेवाडी तांडेरे माई। हा। चव्हाण घरेर परिवारेर माई। वा। ये सारमाळे रामराव जाधवेन बनाय। हा। आपण शांतीरे उंपरिया, वास्तुक शांतीरे उंपरिया। हा। जे अभंगेरो कडवा लिदो। वा। जोडूनिया धन उत्तम येवा रे। हा। या अभंगे पर लेरो छू। वा। चरण मारो दुसरा कच। काय कच? पर कोठे मांदळो फररो छे। वा, वा। भार जायेन वाटे मांगो छे। वाट लाभी कोनी रे। ए आंधळो घरे बाबा। जना ये घरेन जे तयार किदे। हा। अब घरे पर भजन आयो। वा रे वा। तिसरा चरण घरे पर कजी अभंगेरो। को, को। आणि घरे पर आताणी केन लागतात बाबा। हा। परकोट। परकोट। घरे पर जर लिदे तो येन परकोट। हा। आपणे शरीरेन परकोट कच। परकोट कच। हा। हा। एवढी जर लिदो ही परकोट। हा। की कंपाऊंड जे खेचना के, कंपाऊंड जे खेचे। हा। कसे सारू? घरेर माई काई नाणो केन? कतरी कतरा नाणो केन? जर कंपाऊंड न खेचे, हा, तो? घर मोकळो रच। हा। हा। अतराच वळकेर वाता, अतराच घणमत छेनी। हा नी। परकोट खेचना के। हा। घरेम जर कोई न रियन गेट जर लगाना के। तो? कुणसोच कतरी आईनी, कतरा आईनी, सूर आईनी, सांबर आईनी, गाढव आईनी, ढोर आईनी, भेसी आईनी, काई आईनी। हा। बरोबर? हा नी। अन जर येन कंपाऊंड न व्हिये, तो? अन आता दरवाजेन दरवाजो न लगाडे व्हिये, हा, केरी बी कती कतरा माई डिगरी आवच। आवच, आवच। अतरा कळ जाच नी। हा। कंपाऊंड म्हणजे जी। कंपाऊंड म्हणजे हा, ई। ऊच काय? अब ई जर कंपाऊंड हेगी, तो? तो येर माई कोई जार ताकद छेनी। पण काई काई जाग ई कंपाऊंड घालेन बी रडी छे। अब तो वर आपण काई केर छेनी। कनाई, कनाई वर काई आपण वर्णन करेर छेनी। कंपाऊंड तुट जा। केन लगो। हा। परकोटेर माई। परकोटेर माई। जे आंधळो फररो छे। हा वा। ये आंधळेन वाट लाभरी कोनी का? हा वा। वर शेजारी एक रच। शेजारी एक रच बरे। आपण जे विचार छे नी, विचार दी नमुना। हा। आपणो विचार दी नमुना। दी नमुनारो। वा। एक विचार आचो। हा। आणि एक बला। बला। हा। हा। एक जामा कजना, एक कजरा थांबनी। थांबनी। अब काई तो पडो हुई, आज सोनो पडो हुई, पिसा पडो हुई, काई तो पडो हुई। हा। ना एक विचार कस पाळनी। मत नी जर थांबनी। दुसरो कस कोई देख रे हुई नी। हा नी। म्हणजे आपण दी विचार। दी विचार दी। कुणसेही कारणेर माई दी विचार। अरे वा। ऊ आंधळेर सोबत, हा, एक दुसरो छ। हाव नी। हा। ऊ काई करच? हा। दरवाजेर कन आवगो। अन? ओन दुसरो काम लगाणा लागच। हा। दुसरो काम म्हणजे खजावणो। खजावणो। ओर नाम खाज। वा। हा। खाज आणि गजकरण दोई कनकनच रचो। कनकनच। दरवाजे माईन बाहेर निकळेर मोसम आवगो। तो खाज लागी। वा रे वा। खाज लागेन खजायन लागो। तो दरवाजे प्रति आंग टांग डगरगी। हा। पछ वजी खाज कमी होतो, वजी हात मेल दिनो, वजी भीतच गेरो। हा। येर माई जू फररोच। हा वा। जे दाड़े ये घरेरो मुळवा खोदे। वा। आणि मुळवा खोदताणी जना बिचेरे माई। हा। अब छेनी बापा, अब से बुडगोच काम। बुडगोच। अंगाडीरे पुराणेम लगाड मेले जो कथा केरोच तुम्ही। अंगाडी के गेवो। हा। आणि अंगाडी धोरणे पर धोरण लगाड्यो। हा। घर जत भांदेर छ। ओत। ओ जागार दोष काढते त्या गाडी। हा। आता घर भांदेर छ आपणे। हा ने। करणार कुणसे काळेरो सुको। हा। ये जागे पर न जाणे एकांदी ढोर गावडी मर मेले हुये। हा। ये जागे पर न जाणे कुणसतरी वस्तू बळ मेलो हुये। हा। येरो दोष काढे सारू। हा। 2 फूट जागा खोदते त्या गाडी। वा। 2 फूट जागा खोदन ओर माई पाणी भरते ते। हा। पाणी भरन पाणी कमी कतरा हियो। हा, ऊ देख। तो हियो कोनी। हा। ई देखते ते। हा नी। ओर बादेर माई पाणी जिर जाय लागो कधी कधी उंदाळेर माई। हा। जना धूड काढे। हा नी। धूड काढे न धूड घाले। हा। अब ये अंगारी वात, गातार वात। वा। पण म मार याडी दादी उंदूर दिटो जको बाप। वा। मार दादीर काम दिटो जको। हा वा। चुलो जत मांडेर छ। ओत। वो चुलेर जागा खोतर दिदी मार दादी। हा। सुगीन जावा जना। हा। खोतर। खोतर। अन खोतरन ऊच धूड ओर माई भर। हा। धूड जर उपण जर ऊपर डिग्री आई तो बस चुलो कर। हा, हा। अन जर लेवल हेगी तो आता चुलो मते केद। हानु केद ती। दोष काढेर काम। हा। ई दोष काढे सारू। हा, वा, वा। तम जे हमेन बलायचो। वा। आजेर कारणे माईती हमार हातेती आतेरो दोष कु निकळिये, कु झ निकळिये। अब घणवळा बरकायन लागो मग। हा। छोरा हमारो नवीन छोरा भजन बोलेवाळो छ, मज गोळ मार मस्त टिकावून लागो। हा। मन छेनी सुमार बाप। शाबास। जेर सारू म आता थांबूचू। हा। आणि रेगे जको दी चरणेरो भजन बारदेर माई बोलियूं आस अपेक्षा करन। हा। आताच मारे कार्यक्रमेन म पूर्ण इनाम। हरी घडी घडी री विनती बाप। तो ना सेवा भाऊ। अरे गावणी हरी। अगल बगल पर कोठारे। शिवा भाया, हा। तार ऊपर भरोसो तार गोरमाटीरो छे। अच्छा, अच्छा। बाकीर म जर कतराई बरकायूं। हा। बापू, दादा, आपण कतराई बरकाया, हा। तो आपण गोरमाटी भरोसो केपरी करेनी। करेनी, करेनी। पण शिवा भाया पर मात्र भरोसो करे शाही रेनी। रेनी, रेनी। आपणे गोरमाटीरो भरोसो 99 टक्के। हा, शिवा भाया। शिवा भाया पर या। वाह। आणि शिवा भाया क्यो जको वात घडगी। हा। देख रोज। हा, शिवा भाया क्यो जको वात घडगी। घडगी, घडगी। शिवा भाया क्यो। हा। मार गोरमाटीन ढाकणार पाणी आण म बचाई। बचाई, बचाई। बचाय बाप। हा। पिलू तू जन्मो तो कोनी काई को। हा। अंगाडी एक बार बचाय शिवा भाया आपणे। बचाय। बाम, बाम पडो जना। 83 म काहीतरी। हा। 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 जना एक बार बचायो। वाह। एक गोरमाटी मरे कोनी कती। कोनी मरे। खूब मरे कोरी कोर। हा, हा। सोनो मोनो गलन मरगे। शाबास। मग सांभळो जना मन जरा जरा कळतो हसाबेती। हा। हा। वाह। जना खूब वो माईती बचायो। बचाय। वोर लारती बचायो शिवा भाया। हा। किल्लारी माईती। वाह। किल्लारी माई, किल्लारी न तळणी तांडेर कतरा फरक तमार सगा सेणी हिये कोती। हा। मग ग्यो तो म जान दिटो छू। शाबास। किल्लारी रन तळणी तांडेरो जास्तीत जास्त 2 किलोमीटर फरक। 2 किलोमीटर फरक घेणो। 2 किलोमीटर पर 125 घर आपण गोरमाटीर। हा। एकही पडे कोनी। कोनी पडे। जरा जरा चिरायगी भीते। हा। पण मरे कोनी एक बी। कोनी मरे। आणि किल्लारी मारी एकही बंचे कोनी। हा, हा। हा। हानु देखन डिगऱ्या मार आंकीती। वा, वा। जना वाटो मन शिवा भाया, हा। मार गोरमाटीन ढाकडार पाणी आण म बचायूं, हा। मार गोरमाटीन तारियूं क्यो तू। हो जी। जको तार लिदो रे। हा वा। ए शिवा भाया, हा। तू तार लिदो केन मन वाटेन लागो। हा वा। हा। हा। पण ऊ कोर आबेर बारीन हुशारी किदो। आजी हुशारी किदो। कोर ना खसोडो माई। हा। ऊ। हा। ऊ बी आगाऊच कोर, काही कमी छेनी ऊ। खूप, खूप हुशार ई शिवा भाया गोरमाटीरो घणो बचारोच, गोरमाटीन, गोरमाटीन केतानी वळकाणी आये दिन जो खसोडो माई। हा। अब जको जको या आपण बी जरा कोरी कोरी भळन वागे ते जरा। हा। मोटाड, मोटाड। हा। पिसार जोरे पर। हा नी। जको सपडा गे ते कोर नाम। सपडा, सपडा। हा। निकळ गे म्हणून एक दी बी। हा। पण घणे मरे कोनी। कोनी मरे। ये माईती बी बचायो। हा। शिवा भाया। हा। ये माईती बचायो मार गोरमाटी। वा, वा, वा। पण आब हेगो कोर घणो हुशियार। घणो हुशियार हेगो। मग ग्यो तो परमे दाड कोरे कन। ऊंचो ग। आबाळे पर। कुका हेट छोड दिनो ग्यो तो न। ग्यो पूछेन गो तो। जाब तो हम तेरी सर ठरा नाके वाळा ते पण। पूछेन ग्यो तो। हा। कोर हेगो हुशियार बाप। वा। हा। कुं किदो कोर आबू? काई क्यो? अब डील बळणो छेनी, हा, हा। आग छेनी, तकलीफ छेनी, ताव छेनी, मातो दुखणो छेनी, शेंबड निकळणो छेनी, काई छेनी। काई छे? अब। दीस गो। आतरी वेळेम कत आयी छी तू? हा, आयी छी ने। केताणी तो नांगेर आंग केरे जाय। हा।